नाज़रीन, मिठाणी जो क़दीमी ऐं तारीख़ी स्कूल ॾही पट थी वियो आहे, जंहिं करे तालीम मुतासिर थी रही आहे। सुजान धुरिन मुतालबो कयो आहे त स्कूल ठाराए ॾिनो वञे। वधीक तफ़सील लाइ पेश आहे हीअ रिपोर्ट। मिठाणे में हिकिड़ो अहिड़ो तारीख़ी स्कूल आहे जंहिंखे तक़रीबन सदी गुज़री चुकी आहे, लेकिन हीउ तारीख़ी क़दीमी स्कूल हिन वक़्तु खंडरात जो ॾेख ॾेई रहियो आहे। ऐं हिते तक़रीबन 20 खां 25 कमरा हूंदा हुया ऐं 30 उस्ताद जेके आहिनि हिते कमु कंदा हुया। अचो त हितां जा जेके सियासी समाजी सोशल वर्कर आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल करियूं त वधीक उन्हनि जो चवण छा आहे। असांजे ही जेको ही मिठाणीअ जो आहे, ही स्कूल जंहिंजे साम्हूं असां बीठा आहियूं, 1 सदीअ खां मथे तारीख़ रखे थो। हितां काफ़ी सारा असांजा ॿार उहे पढ़ी करे अॻिते वधिया, के ऑफिसर थिया, के कीअं थिया। 2010 खां वठी ही ईअं खंडुर लॻो पियो आहे। रहम कयो हिन स्कूल खे नए सिरे सां बहाल करे हिन जी तामीर कराई वञे, जीअं असांजा बचड़ा जेके आहिनि तइलीम जे दरपदर लॻा पिया आहिनि, उहे हितां सुठी तइलीम जेको आहे सो हासिलु करे सघनि। पुराणे दौर जो स्कूल आहे, ये स्कूल तबाह थी चुको आहे। मां सिंध गवर्नमेंट खे अपील थो कयां हिन स्कूल खे नई सही ठाराए वञे। हितां हिननि जा गार्डर टीयर जेके बि आहिनि मवाली चोर खयो था वञनि। ही हींअर स्कूल न रहियो आहे। हिते मवाली सभु नशो था कनि ऐं हिते ॿ नंढा ॿार बची नशो था कनि। माना हिन स्कूल खे ठाराए वञे, जीअं हिते हिन स्कूल बहाल थी वञे, जीअं त को नशो न करे। हिन स्कूल खे ठाराए वञे। गवर्नमेंट खे मुंहिंजी अपील आहे त इहा महिरबानी करे हिन स्कूल खे ठाराए वञे, जीअं ॿार असांजा तइलीम वठनि ऐं पढ़ी सघनि। हिते काफ़ी शहर जा ॿार पढ़ंदा हुआ ऐं कई ऑफिसर थी विया। अहिड़े सिस्टम सां ही मिठाणी चौक ते आहे, उन जी सॼी बिल्डिंग रही वई आहे। पुराणी जेके जॻहि असांजी फिटायूं वयूं आहिनि त उन ते कब्ज़ा खोरी थिए पई थी। हिन महिल गार्डर टीयर ॾिसो, हिन जी हालत ॾिसो त इहे गार्डर टीयर माण्हू चोराए था वञनि पिया, चोराए विया आहिनि। ख़ुदारा जेको आहे सो असांजे मथां रहम कयो वञे, हिन स्कूल खे नए सिर ठाहे तयारु करे ॾिनो वञे, जीअं बचड़ा शहर जा पढ़नि ऐं सुधरनि। असां सिंध हुकूमत खां मुतालबो कंदासीं त हिन स्कूल खे वराए सराए खां मरामत कराए असांजे ॿारनि जी तालीम खे उजागर कयो वञे, जीअं हू पढ़ाई करे अॻिते वधी सघनि ऐं पाकिस्तान जो मुस्तक़बिल बणिजी सघनि। कैमरामैन माशूक अली ख़ासकली सां गॾु निज़ामुद्दीन मशहूरी, धरती TV न्यूज़ मिठाणी।